तो संगवारी हो, अभी पीतर नेवताथे, देख सकथव आप मन हा, सब कोई बैठे हे, बेटी माई मन हा, अउ सब कोई ये देखो। स्मार्ट होत हे हमर मौसी हा, तेकर राज पूछत हे। हाँ संगवारी हो, बहुत स्मार्ट हो चुके हे। एती बर देख। नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला मैं मनीषा देवांगन स्वागत करत हूँ आप मन के मोर मितानिन चैनल मा। तो संगवारी हो, आज शादी के रसम होही, वैसे सब चीज तो हो गे, अभी होत हे पीतर नेवता संगवारी हो। अउ आज जो जो फंक्शन होइस हे वो तो आप मन ला मतलब दिखाए हों, और एकर बाद पीतर नेवताथे, इसी होथे हमर में। फिर एकर बाद सीधा डायरेक्ट बारात आही संगवारी हो, तो आप मन ला दिखात हों पास से पीतर नेवता तेला। और हमन हा सब बैठे रहे हन संगवारी हो, ये साइड हल्दी होइस हे, हल्दी के तो आप मन देखे रहे हो। तो संगवारी हो, मैं रेडी हो चुके हूँ, देखो मोर मम्मी भी रेडी हो चुके हे, दोनों कोई माँ बेटी। अउ कैसे दिखत हन कमेंट करके बताओ संगवारी हो। और अभी तो माहौल नहीं बने हे। तो संगवारी हो, अभी पीतर नेवथी, तो पीतर नेवते बर बैठ चुके हे ए साइड। अउ पास से आप मन ला मैं दिखाहूँ, ये देखो, अभी नेवथी पीतर, ऐसी नेवथे हमर में, ऐसी शादी के रसम ला आप मन ला मैं दिखात हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, अभी पीतर नेवताथे, देख सकथव आप मन हा, सब कोई बैठे हे, बेटी माई मन हा, अउ सब कोई ये देखो। और ये साइड बैठे हे, वैसे खाली खाली हे, अभी तक तो कोई आए नहीं हे। तो अभी मेहमान मन आइस हे, तो मिलवात हूँ आप मन ला मेहमान मन से। तो ये साइड बैठे हे सब मेहमान मन हा, ये देखो, अभी खाना खाए बर आए रहे हन हमन हा, तो बैठे हे अभी सब। तो मिलो मोर मौसी से, मोर मौसी हरे, लेकिन मोरे उमर के हरे। कुछ बोल दे संगवारी मन ला। मैं का बोलूं? जय हो संगवारी। ए दे मोर नानी कुछ बोलत हे। ए, नानी बोलत मनीषा के। जय जोहार बोलत हे नानी हा। संगवारी हो। सबको नानी मन से मिलवा दो। ये देखो, ये मोर छोटे नानी हरे, मोर नानी के बहन। जय जोहार संगवारी हो। और ये हरे रायपुर से आया हूँ। वीडियो बनैया छत्तीसगढ़ी बोलत हे, ओला देख ना, मैं रायपुर से आया हूँ। ले बोल नानी, ले बोल, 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 चल बोल। मोर नानी से मिलो। हाँ, बोल। संगवारी हो, मैं रायपुर से आया हूँ। बोला ना, बोला। हाँ, मोर सबले मॉडल नानी हरे संगवारी हो। तेकर सेती रायपुर ले आया हूँ, कहीं बताथे, बता। अउ बोल नानी, कुछ कहीं, कुछ कहीं बोल दे। तो ये हरे मामी, कुछ बोल दे मामी। जय जोहार संगवारी हो। जय जोहार बोलत हे। नवागढ़ ले आए हूँ। और ये साइड मोर मम्मी मन बैठे हे। खाना खाए बर आए रहे हन, तो ऐसी मिल गेन। अभी ये मन अंदर भी नहीं गए हे, मौसी मन आइस त। ये देखो, हाँ, ये साइड मामा मन बैठे हे संगवारी हो। ये देखो, और ये साइड खाना रही, खाना हे वे। अब जात हों मैं हा शादी घर में। तो संगवारी हो, अभी शाम हो चुके हे, बारात आए के टाइम हो चुके हे और मोर बुआ भी आए हे। ये देखो, बहुत दिन बाद सब झन से मिलत हों, अच्छा लगत हे। और देखो, और मौसी भी खड़े हे पास। बोल दे। जय जोहार संगवारी। जय जोहार बोलत हे। अच्छा लगिस बहुत दिन बाद मिल के, सब बैठे हे पास। अभी सब आइस त थोड़ा भरे भरे लगत हे। और ये पास भी सब बैठे हुए हे। और दुल्हन के मेकअप चलत हे अंदर में, रूम अंदर, अउ हमन सब बाहर में बैठे हन। अब शादी के माहौल ऐसी रहिथे संगवारी हो। और मोर मौसी ह बैठत हे अभी। बहुत दिन बाद अपन बहन से मिलत ना, एकदम अच्छा लगिस कहत हे। कौन स्मार्ट होत हो भाई, बताओ, कौन स्मार्ट होत हे? हमर दीदी है। स्मार्ट होत हे हमर मौसी ह, तेकर राज पूछत हे। हाँ संगवारी हो, बहुत स्मार्ट हो चुके हे। एती बर देख, तबे सब जान। बताओ, स्मार्ट ही फॉलो करी। हाँ, तोरो सब्सक्राइबर बढ़ी। अभी सब बैठे हे तो माहौल बने हुए हे, अउ शादी में बहुत दिन बाद सब मिले हन तो बढ़िया लगत हे। देखो बैठे हे सबके सब मोर नानी मन हा। ले नानी बोल कुछ कहे, बोल नानी। अपन बारे में सुना ले। अपन बारे में सुना। हाँ, ले सुना अपन बारे में। मैं रायपुर से आया हूँ। हाँ। नहीं, पहले किसी को। नहीं, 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 सुन ना। सबके सब बैठे हे संगवारी हो, ये देखो। हाँ, संगवारी हो, मैं रायपुर से आया हूँ। हमन नवागढ़ से आए हन, जय जोहार संगवारी हो। मोर बहू बेटा मन अभी आवत हे, रास्ता में हवय। बहू बेटा के इंतजार करत हस। बहू बेटा के इंतजार करत हस। दीदी घर के शादी में आए हन। मोर दीदी घर के शादी में आए हन, ओकर नतनीन के शादी होवत हे, मितानी होवत। तुमन का करत हव? हम अपन बुआ घर के शादी में आए हन। बुआ के नतनीन के शादी होवत हे अउ हमर मम्मी मन पहुँचे नहीं हे अभी ले। आवत होही, आधा घंटा हे आज ही। वो दे, वो दे, वीडियो बनावा, वो दे। बोलो बाबू। ऐसे करके बोल। बोलो। बाय बोल दे, बाय। बाय, हेलो। बाय बोला। हेलो, मैं विवान हूँ। विवान नाम है। विवान, आप भी बताओ अपना नाम। मैं गुरुकुल मीडियम नवागढ़। तो उंगली बाहर करो। ऐसे बाहर करो ना उंगली को, ऐसे आ जाएगा फोटो। सब बैठे हे संगवारी हो, अभी शाम हो गए ना, बारात आए के टाइम भी होने वाला है अब। तो तैयार होए बर भी जाही अभी सबके सब मेकअप करे बर। ले कुछ कहीं बोल दे मौसी। बोल दे हम। ते काकर घर शादी में, कहाँ से आए हैं? दीदी? हाँ। अउ सब बढ़िया? सब बढ़िया है। हाँ, सब। नवागढ़ में कौन सा छाप जीतिस हवय? बीजेपी सरकार बनी थी। अच्छा। हाँ, बीजेपी सरकार बनी है। हाँ, भाई, बहनी। फॉर्म भरे हे इधर ही सब। हाँ, हो गए, हो गए। सब झन के नौकरी लगी है। सबके नौकरी लगी कहा थे। चुनाव के बारे में बात करत संगवारी हो। का चीज के बात चलत हे? का चीज के बात चलत हे? 1200 पैसा मिली तेरे जोड़ हो गई है, तो काबर जोड़बे? एक महीना में 1000 पैसा खाना नहीं हो, ओतका हाँ, वही गाँव जा, के खावे। 1000 ले धर के गाँव जा, तो एक दिन के पूर्ति हो जाई। हाँ, अब ऐसे नहीं है। कई घर गाँव जा, 1000 के, 1000, कई हजार ले धर के ला। तो हर महीना थोड़ी गाँव जाबे तो। कैसे नहीं जा? नहीं जावे, हर महीना थोड़ी जाबे। जाता हूँ, कैसे नहीं जाऊँ? महीना 4 महीना गाँव जाते हैं। तो आप मन ला मोर आज के वीडियो कइसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू, अउ चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब करे बर बिल्कुल भी मत भूलू संगवारी हो। तो एकर बाद आप मन ला डायरेक्ट फेरा वाले वीडियो देखे ल मिलही संगवारी हो। तो मैं एकर साथ वीडियो ला आखिरी करथूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब हमन मिलथन अगला वीडियो में।